निकल लो, मोर मोबाइल के लोकेशन तहसील ऑफिस के आगे जाबे नहीं करे। मोबाइल लोकेशन ला देख के जेन हिसाब से एमन काम करत हे, तो ये पूरा पूरा षड्यंत्र है। और 1.5 साल बाद एमन ला पता चलिस कि हमर 80%, 90% लोगन वहां रहिथे। 1.5 साल बाद, वो समय एक भी क्रांति सेना के भाई मन ला गिरफ्तार नहीं करे गिस। 1.5 साल बाद एमन ला सपना आथे। ये सपना नहीं आय, ये दरअसल में छत्तीसगढ़िया मन के साथ में होवत साजिश के नतीजा है। देखो, भाजपा के मन जेल नहीं आए, है ना, लेकिन मुलाकात में आए। जेन भाजपा के भी मोरो पहचान के है, है ना, तो मुलाकात में आए या हमन जे कहीं पेशी वेशी में जावन तब आवे, तो ऑफर तो मिले रहिस कि भैया कहाँ लगे हो ये केस में, अगर आप भाजपा ज्वाइन कर लेते हो, भाजपा में आ जाते हो। आप ला ऑफर आए रहिस हे? हाँ। तब वॉशिंग मशीन में काबर नहीं गए हो आप? वॉशिंग मशीन में धोए के बाद ओमन निचोर घलो देथे, निचोर देथे नहीं? हाँ। त मोला मालूम है, ये मन छत्तीसगढ़िया मन ला वॉशिंग मशीन में बला के निचोर। देखो, मैं तो जेल में रहे हूँ, वहाँ मोला ना टीवी में न्यूज़ देखे बर मिले, ना न्यूज़पेपर मिले। हाँ। लेकिन कोई कोई बता दे कि महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री के प्लेन क्रैश हो गए, है ना। ओकर पहली शायद मैं बाहरे रहे हूँ या जेल में रहे हूँ, वहाँ पे पता चलिस कि प्लेन क्रैश हो गए, ओमे विजय रूपाणी शायद पूर्व मुख्यमंत्री, वही रहिस ना? हाँ, जेन शायद। खत्म हो रहिथे, पूर्व मुख्यमंत्री जेन भी रहिथे, वो इंडियन एयरलाइंस के फ्लाइट में रहिथे, वो खत्म हो गए। तो ये मन निचोए के काम ला भी बहुत अच्छा से करथे। आप ये मान के चलो कि आप अगर भाजपा के वॉशिंग मशीन में गे हो, तो आपके जोरदार पहली तो धुलाई होही, ओकर बाद आप ला सुखोए बर जोरदार निचोए देही। अउ ये बात आज जनता के आगू में खुल गे, जनता समझ गे। आज जो दिल्ली में आंदोलन होवत हे, काकर नतीजा है? गलत काम के नतीजा है। लइका मन 2-2 साल, 3-3 साल ले नीट के तैयारी करत हे, ओकर बाद जब रिजल्ट आवत हे तो अच्छा नंबर पावत हे, ओकर बाद रिजल्ट में फिर बाद में आवत हे कि तुम फेल हो गए हो। लइका मरे बर मजबूर हो गए, लइका मर गए। तो आखिर ये होवत का है देश के युवा मन के साथ में? वो युवा यहाँ सोचथे कि भारत देश में मोर फ्यूचर अच्छा रही, लेकिन ये सरकार हा पूरा गड़बड़ कर दे हे। अउ प्रदेश के साथ साथ पूरा देश के युवा मन ला अब समझ में आ गए कि हमर आने वाला भविष्य खतरा में। ये मन जेन 2047-48 के जेन बात बोलत हे कि भारत विश्व गुरु बनेगा, ये बिल्कुल एकर विपरीत होने वाला है। आज देख लो, जतना रोड बनत हे, सब डैमेज होवत हे, फीता कटे नहीं है, रोड खराब हो जावत हे। ये रायपुर के एक्सप्रेसवे ओकरे नतीजा है। भाजपा के सरकार के समय में एक्सप्रेसवे बनिस अउ एक्सप्रेसवे 7 दिन के अंदर भसक गए। तो ये सरकार हा खाए के काम बहुत अच्छा से करथे, काम ला बिल्कुल नहीं करे। भैया, जेल से बाहर आए के बाद आपके पहली प्राथमिकता का का रही, कौन कौन सा काम रही? अभी हमर भाई मन संगठन विस्तार करत हे, ओमे बहुत जोर देल पड़ही, काबर कि चुनाव अब बेरा नहीं है, आने वाला कुछ ही समय में चुनाव है। साथे साथ जेन दल है, मैं जैसे रहे हूँ, तो बहुत सारा छोटे छोटे दल है, ओकर लोगन मन, ओकर कार्यकर्ता मन आए हैं, तो वो मन मिले हैं, ओकरो मन से जाके मिलना है, बैठना है, बातचीत करना है, आगे के रणनीति बनाना है। दूसरा चीज, कुछ विधानसभा ला टारगेट करके, वो विधानसभा कमजोर है, वो विधानसभा में ठीक से ध्यान देना, ये सब बहुत सारा बात है। लेकिन जब तक कोर टीम बैठी नहीं, एक तो प्राथमिकता है कि संगठन विस्तार करना है, दूसरा चीज कोर कमेटी बैठी और वो में तय होही आगे हमन ला काय करना है, हमन उही दिशा में काम करबो। लेकिन कई छत्तीसगढ़िया मन ऐसे हे जिन हमर समर्थन करत हे, जिन समझत हे, जानत हे कि अगर कोई कर सकत हे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही कर सकत हे। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये कहना है कि हमन उखान के भारा नहीं बांध सकन। आम छत्तीसगढ़िया जब तक के हमर हाथ ला मजबूत नहीं करही, आम छत्तीसगढ़िया जब तक नहीं समझही कि ये प्रदेश दारू में बूड़ गए हे, ये प्रदेश के युवा मन के भविष्य अंधकार में है, ये प्रदेश के युवा मन कना रोजगार नहीं है, व्यापार बर सरकार कुछ करत नहीं है, अउ आने वाला समय में युवा हा बर्बादी के कगार में जाने वाला है। ये बात ला जब तक के नहीं समझही छत्तीसगढ़िया मन, तब तक के हमर मन के उद्धार नहीं होना है। स्कूल में पढ़ाई घटिया क्वालिटी के है, 8वीं अउ 5वीं बोर्ड ला खत्म करे, ये बहुत पहली के रणनीति है, मैं बतावत हूँ। हाँ, हाँ। रमन सिंह के शासन काल में 5वीं अउ 8वीं बोर्ड ला खत्म कर दे रहिस हे। आज मैं दावा करत हूँ, जेन लइका हा 10वीं फेल है, 9वीं फेल है, 8वीं फेल है, आप ओकर से ओकर पूरा नाम लिखवा लो, ओकर बाप के नाम लिखा लो, ओकर पता लिखा लो, ओकर महतारी के नाम लिखा लो, 10 ठिन गलती करही। अउ ओमे 50% तो ऐसे रही जेन अपन नाम ला तको नहीं लिख सके। ये चीज ला मैं जेल में एहसास करे हूँ। एक तरफ तो भूपेश बघेल के किरिया ला लेके, गंगा जल ला छू के किरिया खाए रिहिस के भारी ट्रोल करे, तख्ती पकड़ के ओला ट्रोल करे, बोले कि भूपेश बघेल शराब बंद करो। तो छत्तीसगढ़िया मन भोरहा में आ गए कि यार ये मन जब बोलत हे, मतलब भाजपा ह शराब ला बंदी करही, लेकिन उल्टा शराब के बिक्री बढ़ गए, शराब ला बढ़ाए के जतन एमन ज्यादा कर दिस, दुकान के संख्या बढ़ गए। तो ये सरी चीज हा इंगित करत हे कि छत्तीसगढ़ गर्त में जाने वाला है। छत्तीसगढ़ के युवा लइका मन के आने वाला दिन जेन है, ते नरक बनने वाला है। छत्तीसगढ़िया मन चेत जही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी छत्तीसगढ़िया मन के हित में काम करत हे। अउ हम दावा करत हन कि जेन दिन आबोन, छत्तीसगढ़ के युवा मन बर सोचबोन, शराबबंदी बर बात करबोन अउ काम करबोन अउ बंद करके रहिबोन। में हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ला का कहू, अगर ऐसे कुछ होइस कि आप ला संवाद करे के मौका मिलिस, त आप का का बात रखू या ओकर बारे में आप का कहू मुख्यमंत्री साहब के बारे में? मैं अभी तक के मुख्यमंत्री के जतना बाइट देखे हूँ, मोला तो समझ में नहीं आते कि मैं ओकर से काय बात कर रहा हूँ। कुछ पूछता हूँ तो वो नरेंद्र मोदी, हम ही बनाए हैं, हम ही बिगाड़ेंगे, कहि के बिगाड़त है, है ना? मतलब वही है, हम ही ने बनाया है, हम ही संवारेंगे। वो अर्थ ये है कि हमने बनाया है और हम ही बिगाड़ेंगे, क्योंकि बिगाड़त है। अभी नकटी ला देख लो, इतना 16-17 गांव उजड़े के फरमान जारी हो गया, इसे पता चले, मोला न्यूज़ तो नहीं मालूम, लेकिन जेन भाई मन बतावत है कि नकटी अउ तीर तखार के बहुत सारा गांव उजड़ने वाला है, तो ये सब का है? जेन जगह में गरीब मन अपन खून पैसा के कमाई से घर बनाए रहिथे, तेन घर ला तोड़ दिए जाथे। ये दुख के विषय है। सरकार ला खुद ला सोचना चाहिए। पूरा छीछालेदर सरकार के होए हे, छत्तीसगढ़ ही नहीं, पूरा भारत देश में, और भारत ही नहीं, पूरा विश्व पटल में ये नकटी मुद्दा उठे हे और सरकार के थू थू होए हे।